हमर भाई कुछु नइ बोले, बढ़िया नींदत हस कहत हंव। हाँ, हाँ, वो तो मैं नींदता हूँ यार, तभे तो डेमचुल भाई मुझे लाता है। हट रे, हट रे, छुरे, छुरे। ए कुकरी मन ना रात दिन के मोर घर म आके तंग कर देथे। भागा ले रे कुकरी हो तुमन। मैं तुंहर का बिगाड़े हंव कुकरी हो, मोर घर म रात दिन के डेरा डाल दे रहिथा। खाना पीना मोर घा अउ रहना रायपुरहिन घा। एको दिन ना काट के तुमन ला खा दहां मैं हा। जेत्ते के नइ कहत हंव कुकरी, ओत्ते के आके मोरे घा घुसराई करत हा। एको दिन धर के पउल दहां तहन पेल डारहा मोर घर म। अरे का पउलत हस डामर भाई? अरे डेमचुल भाई, टेंगना भाई, आवा, आवा, देखा ना गा, ये कुकरी ह मोला रोज के तंग करके रखे हवय। अबे कुकरी कोनो तंग करे वाला चीज हे बे? तहूं ह ना भारी मजाक कर लेथस डामर भाई। अरे टेंगना, तोला का बतांव भाई, रोज के कुकरी ह मोर घर म घुसर के भात साग सब ला खा देथे यार। अरे त कुकरी पोसे हस त एता होबेच करही तोर घर म। एता कन ला सोचत हस त कुकरी नी पोसना रहिसे डामर भाई तोला। अरे टेंगना देख, कुकरी पोस के पछतावत हे डामर भाई ह। अबे, अबे, हमर कुकरी नो हे रे। अरे तोर कुकरी नो हे त काकर कुकरी हे डामर भाई? अरे मोर कुकरी नो हे, ये ह रायपुरहिन के कुकरी ए। त बने तो हे गा, घर के कुकरी घरे म चरत हे। अबे घर के कुकरी ए त कइसे टेंगना भाई? का मोर हड़िया बर्तन म घुसरही? अब ओला तुमन जाना गा रायपुरहिन अउ तैं, कामा घुसेरही कुकरी ह तेला। अरे टेंगना, ए कुकरी मन के वजह से मोर दिमाग खराब हे अउ तोला मजाक लगत हवय। अरे डामर भाई, कुकरी ला त खेदार देना ओती गा, काबर अपन दिमाग ला तैं खराब करत हस? अरे भागही त खेदारहां, देख ना कत्ता भगवारत हंव, ये कुकरी मन भागते नइ हे। ले डामर भाई, कुकरी मन ला रहन दे, चल नींदे बर ओती खेत। हाव, हाव ना डेमचुल भाई, जाहां गा, लेकिन ये कुकरी मन ला कइसे करंव? अरे कुकरी मन ला रहन दे ना गा, घर के कपाट ला लगा दे अउ चल। नाही, नाही, ये कुकरी ह पेल देथे गा ऊपर ले उड़िया के। अरे डामर भाई, तहूं कइसे बात करथस गा? घर के कपाट ह लगे रही त कहाँ ले घुसरही कुकरी ह घर म? अरे टेंगना, तोला का बतांव बे, ओती छांदी ह पोल्ला परे हे, ओही म ले घुसर जाथे। घुसरथे त सप्पा हड़िया के खाना ला खा पी के रफा दफा करके रख देथे। त ओमा कुछु ला लगाए नी सकस रे, तहूं ह डामर। अरे मोर दुख म अउ दुख झन बढ़ावा ना मोर ददा हो, लेवा तुमन चला, मैं आत हंव ये कुकरी ला भगवार के। ले त रे डामर, जल्दी आबे, हमन चलत हवन। हाव, हाव, डेमचुल भाई, ले चला, मैं आवत हंव ये कुकरी ला भगवार के। चल रे टेंगना, चल। डामर भाई, तोला एक बात कहंव गा। का बात हे टेंगना भाई, बोल ना गा। अरे कुकरी मन ला डंडा मार के रांध दे ना गा, लेग पीस बना, संझा दारू के साथ पीबो खाबो खेत ले आके, मजा आ जाही। बात तो तैं सोला आना करे हस रे टेंगना ए दारी, ये होइस ना बात। रोज के ना टेंगना भाई, मोरो दिमाग खराब होगे कुकरी ला भगवार भगवार के। आज मार के ना रांधी देथन ए कुकरी ला, तभे बनही। ले तो डामर भाई, मैं खेत चलत हंव, तैं आबे। हाव, हाव, टेंगना भाई, ले चल ना तैं ह गा, मैं आत हंव। बात तो सही करिस हे टेंगना भाई ह। आज ये कुकरी मन ला ना मार के रांधी देत हंव रे। आवा ने रे कुकरी हो तीर म रे, भागत काबर हव रे? अरे आवा ना रे, भागा मत रे, तुमन ला मैं दाना खवाहां कुकरी हो। आ कुरु कुरु, आ, आ, आ। हई, हई, आ, आ, आ कुरु कुरु, तोला दाना खवाहां कुकरी, आ, आ, आ। ए दे रे पा गे कुकरी ला, अब कहाँ भाग के जाहा बेटा हो? आज तो तुहर लेग पीस बना के दारू के संग में झड़काबो हमन। अरे कुकरी हो, तुमन रायपुरहिन कस चालाक हो गे हा का रे? उतरा, आज तुमन ला बेटा हो रांध के नी खा देहें ना, त मोरो नाम डामर नी डामर। अरे कुकरी हो, आ जावा न रे, लेग पीस खाए के मन लगाथे। हे दुर्गा दाई, अपन बेटा के कुछ मदद करो, कुकरी मन ला उंडा के तरी कती गिरा दे वो। रहा रे कुकरी हो तुमन बा, मैं आत हंव खेत ले, कब तक चढ़े रहिहा? खेत ले आत हंव तब तो पाबेच करहां तुमन ला। तहां रांध के नइ खा देहंव ना त मोरो नाम डामर नइ डामर। रात दिन के तंग करके रखे हे ये कुकरी मन हा। ले चलंव रे भैया खेत, ये कुकरी मन के वजह से ना मोर पूरा दिमाग खराब हो गे। अबे टेंगना, खेत म झन बइठ रे, अम्मा आही त गारी दिही। त मैं जात हंव घर डेमचुल भाई। त काबर घर जाबे बे, खड़ा होके नींद न रे। नहीं, नहीं, मैं घर जात हंव डेमचुल भाई, मैं खड़ा होके नइ नींदंव। त रे टेंगना, काबर खड़ा होके नइ नींदस मोर भाई? पूरा धान ह तो रौंदा गे हे रे, बइठे हस ते करा। मैं डेमचुल भाई जेकर खेत म जाथंव, मैं बइठी के नींदथंव, मोर आदत पर गे हे बचपन के। तोला निंदवाना त निंदवा, नहीं त मैं जात हंव घर। अबे तोला घर भेज दहूं त दाई ह मोर 12 बजा दिही। त तोर 12 नहीं बजवाना, चुपचाप नींद ना ओती, मैं ओती डोकरी दाई ला संभाल ना। ले रे दादा नींद, मोला का करना हे, दाई गारी दिही त अपन तय समझबे। कइसे डेमचुल भाई, आज भौजी नइ दिखत हे गा? अबे तोर भौजी मइके चल दे हवय रे करिया, त कहाँ ल देखबे? त काबर पहुंचा दे हे भौजी ला तैं मइके डेमचुल भाई? अबे ओइसने नइ पहुंचाय हंव, घूमे बर गे हे दू चार दिन बा, आ जाही दू चार दिन बाद। अब भौजी से डेमचुल भाई तैं नमकीन मंगवा लेबे न गा। अबे तोतवा, ओ ह घूमे गे हे धन तोर बर नमकीन लेहे गे हे बे? ना, ना, नहीं, डेमचुल भाई, बात अइसे नहीं कहत हंव गा। उहाँ मस्त नमकीन मिलथे सस्ता, त मोर बर एक पाकिट मंगवा लेबे ना, बनी म के काट लेबे पइसा। अइसे लगथे डेमचुल भाई, तोतवा ह नमकीन के बहुत शौकीन हे, मंगवा दे गा, काबर बिचारा के दिल ल तोड़त हस? हाँ बे, हाँ, मंगवा दहूं, लेवा तो निंदा जल्दी जल्दी। कइसे रे भड़वा, नहीं तो का बताय, खेत म बइठ गे रे, पूरा धान ह रौंदात हे। अरे डोकरी दाई, मोर गोड़ पिरात हे ओ, मैं अइसने बइठ के निंदहूं ओ, ले ना काय हो जाही। अरे टेंगना बेटा, पूरा धान ह रौंदात हवय रे, बाढ़े धान म झन बइठ रे। अरे डोकरी दाई, ले त मैं घर जावत हंव, मैं नइ सकंव, मोर गोड़ अति पिरावत हे। नहीं, नहीं, ले दादा, लटपट मिले, ले नींद तैं कइसनो नींदना हे नींद। डेमचुल बेटा। हाँ अम्मा, काय हो गे वो? ए पाही पहुंच जाही ना, त सब बनिहार मन ला मुर्रा नमकीन दे देबे, मैं घर जावत हंव। हव, हव अम्मा, ले तैं घर जा, मैं दे दहूं सब बनिहार ला मुर्रा नमकीन। अब फूलमती ला मछली बनाए बर कहि देबे अम्मा। हव, हव रे, कहि दहूं। मेरे सपनों की रानी कब आएगी तू? बीत जाए जिंदगानी कब आएगी तू? अइसे टेंगना भाई, कइसे बइठ गे हस तैं हा खेत म गा? अरे डामर भाई, गोड़ ह पिरात हे गा, त बइठे हंव। तोला ना डोकरी दाई देखही ना त तोर गोड़ हाथ ला टोर के रख दिही। बहुत खेत म बइठाई बइठे आज, उठ बे। बाढ़े धान म बइठाई सूझत हे तोला, चुपचाप उठ ओती। अरे डोकरी दाई ह देख के चल दिही डामर भाई, चुपचाप अपन निंदाई ला कर, मोला भाषण झन दे एती। ले रे दादा, मोला का करना हे? अबे डेमचुल भाई, तहूं ह नइ बोले सकस। मैं का बोल सकथंव रे डामर एला? सबके खेत म जाथन, मैं इसने निंदथंव बोलथे, देख ना। अब तुमन जाना का होथे तेला। प्यार की गलियां टू टू टू। अरे डेमचुल भाई, ओत्ता कइसे पिछवाए हे, जल्दी आवा न गा। मोर ले नीपोर कत्ता आघू आए हे, तेमा पीछू हवा। चुपचाप एती अघवा के आवा ना। अपन तो आके आघू म भिड़ गे हव, बड़े बड़े बात बोलत हवय। का बोले रे करिया तैं ह, घाव तो बोल। कुछु नइ बोले डामर भाई, कुछु नइ बोले, बढ़िया निंदत हस कहत हंव। हाँ, हाँ, वो तो मैं निंदता हूँ यार, तभे तो डेमचुल भाई मुझे लाता है। तुमन न बे दुनों के मोर न धनिया बो के रख देथा बे, संगी हे कहिके नइ कहंव। तोला का हो गे डेमचुल भाई, का बोलत हस गा? काही नइ बोलत हंव डामर, ले नींद, बढ़िया नींदथे डामर ह कहिके बोलत रहेंव। हाँ, हाँ, ले नींदते तो हंव। ए गोंदा तोला रे, तोला रे, तोला रे, तोला रे। रोपा लगवाहाँ मैं हा तोला रे, तोला रे, तोला रे। अरे जल्दी जल्दी आवा न गा, एत्ते पिछवाए हवा तुमन हा। आज बतात हंव डोकरी दाई ला डेमचुल भाई, खेत वाला हो के पिछवाए हवा तहूँ हा। ते तो अपन पगुआ जाथे, जान बुझ के अउ हमन ला पिछवा गे कहिके कहत। अदल कच निंदत हस अउ हमन ला ते फोकट में बोलत हवस। कोन बोलिस हे बे मोला? अरे डामर, कोई नहीं बोले हे, नीन मोर भाई, ओती थोके दिन बचे हे। नाही, नाही, डेमचुल भाई, कोई तो मोला बोलिस हे, अपन अघवा के निंदत हे अउ बड़े बड़े बात फेंकत हे, बोलत रहिस हे। मैं अपन दूनों कान से सुना हूँ। अरे मोर दादा, कोई नहीं कहे, ले नींद गा, मैं माफी मांगत हूँ, कोई कहे होही तेकर सेती। तैं माफी मांग दे हे डेमचुल भाई, त तो ठीक हे। तहूँ ह दोस्ती होके माफी मांगथस, ले अब तैं कहत हस त चुपचाप निंदत हंव। लेकिन बीड़ू लोग, आइंदा मत बोलना मुझे। मैं रहा मस्ती मा, आग लगे बस्ती मा। तोला का करना है टूरा, मैं मोटू ना। अरे प्यार की गलियां टू टू टू, आजा शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, अरे कब होही तोरे निंदाई। रायपुर हिन तैं रुक मैं आहूँ। अबे, अबे, सब कोई मोला छोड़ के चल दे, थोकन अगोर तो लेवा ले। अपन ला नींद के आबे, पाही ला छोड़बे झन तैं हा, नहीं त डोकरी दाई मरत ले ठठाही। अरे बनिहार ला झीके ला लागथे भाई, तुमन इसने करके झन जावा ना। अरे चिरपोटी, इहाँ इसना नहीं चले रे। अरे मोर भैया, खेते वाला होके त इसने बोलत हस, कोन आही दोबारा तोर खेत म? आइंदा मैं नहीं आंव दादा इकर खेत म। खेते वाला होके फंसा के चल।